ਸਰਕਾਰੀ ਨੌਕਰੀ ਇੱਕ ਇਹ ਮਤਲਬ ਕਿ ਆਪਾਂ ਕਹਿ ਸਕਦੇ ਹਰ ਇੱਕ ਬੰਦਾ ਇਹੀ ਚਾਹੁੰਦਾ ਹੈ ਕਿ ਉਸ ਦੀ ਸਰਕਾਰੀ ਨੌਕਰੀ ਲੱਗ ਜੇ ਪਰ ਅੱਜ ਐਸੀ ਸਾਨੂੰ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਮਿਊਂਸਿਪਲ ਕਾਰਪੋਰੇਸ਼ਨ ਦਾ ਇੱਕ ਇਹ ਕਿੱਸਾ ਜਾਂ ਇਹਹੀ ਸਟੋਰੀ ਦੱਸਣ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ ਕਿ ਮਿਊਂਸਿਪਲ ਕਾਰਪੋਰੇਸ਼ਨ ਵਿੱਚ 3100 ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਮਿਊਂਸਿਪਲ ਕਾਰਪੋਰੇਸ਼ਨ ਵਿੱਚ ਧਿਆਨ ਨਾਲ ਸੁਣੀਓ 3100 ਪੋਸਟਾਂ ਸੈਂਕਸ਼ਨ ਸੀਗੀਆਂ ਹਰਾ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਮਿਊਂਸੀਪਲ ਕਾਰਪੋਰੇਸ਼ਨ ਨੇ ਭਰਤੀ ਕਿੰਨੀ ਕਰ ਲਈ 3100 ਦੇ ਅੰਗੇਸਟ 7500 ਇਹ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਦਾ ਹਾਲ ਹੈ ਤੁਸੀਂ ਅੰਦਾਜ਼ਾ ਲਗਾ ਸਕਦੇ ਹੋ ਸਟੇਟਾਂ 'ਚ ਕਿੰਨਾ ਬੁਰਾ ਹਾਲ ਹੋਣਾ 3100 ਸੈਂਕਸ਼ਨ ਪੋਸਟ ਹੈ ਔਰ 7500 ਦੀ ਭਰਤੀ ਕਰ ਦਿੱਤੀ ਗਈ ਔਰ ਸਾਨੂੰ ਇੱਕ ਮਜ਼ੇਦਾਰ ਗੱਲ ਇਹ ਵੀ ਦੱਸ ਦਈਏ ਕਿ ਇਸ ਮਾਮਲੇ ਵਿੱਚ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਮਿਊਂਸੀਪਲ ਕਾਰਪੋਰੇਸ਼ਨ ਨੇ ਕਿਸੇ ਤੋਂ ਕੋਈ ਪਰਮਿਸ਼ਨ ਨਹੀਂ ਲਿੱਤੀ ਜਿਹੜੀਆਂ ਬਾਕੀ ਦੀਆਂ ਪੋਸਟਾਂ 3100 ਤੋਂ ਬਾਅਦ 7500 ਤੱਕ ਕਿਸੇ ਤੋਂ ਕੋਈ ਪਰਮਿਸ਼ਨ ਨਹੀਂ ਲੈਂਦੀ ਔਰ 7500 ਨੂੰ ਲਗਾਤਾਰ ਜਿਹੜੀ ਸੈਲਰੀ ਆ ਉਹ ਰਿਲੀਜ਼ ਕੀਤੀ ਜਾਂਦੀ ਰਹੀ ਜਿਸ ਕਰਕੇ ਹੁਣ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਕਾਰਪੋਰੇਸ਼ਨ ਦਾ ਜਿਹੜਾ ਬਜਟ ਆ ਉਹ ਡਾਮਾਡੌਲ ਹੋ ਗਿਆ। ਤੇ ਇਹ ਹੀ ਸਥਿਤੀ ਆ ਗਈ ਹੈ ਕਿ ਵਿਕਾਸ ਦੇ ਕੰਮ ਜਿਹੜਿਆ ਉਹ ਰੁਕ ਗਏ ਨੇ। ਸਾਡੇ ਨਾਲ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਮਿਊਂਸੀਪਲ ਕਾਰਪੋਰੇਸ਼ਨ ਦੇ ਮੇਅਰ ਸਾਹਿਬ ਨੇ ਕੁਲਦੀਪ ਕੁਮਾਰ ਜੀ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕਰਦੇ ਆ ਜਾਣਦੇ ਆ ਕੁਲਦੀਪ ਜੀ ਪਹਿਲਾਂ ਤਾਂ ਦੈਨਿਕ ਸਵੇਰਾ ਤੇ ਤੁਹਾਡਾ ਸਵਾਗਤ ਹੈ ਧੰਨਵਾਦ ਜੀ ਆਪਕੋ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਸਵਾਗਤ ਹੈ ਸਰ ਕੁਲਦੀਪ ਜੀ ਮਤਲਬ ਕੀ 3100 ਸੈਂਕਸ਼ਨ ਪੋਸਟਾਂ ਸੀਗੀਆਂ ਪਰ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਮਿਊਂਸੀਪਲ ਕਾਰਪੋਰੇਸ਼ਨ ਵਿੱਚ 7500 ਦੇ ਕਰੀਬ 3100 ਦੀ ਜਗ੍ਹਾ 7500 ਬੰਦੇ ਜੜੇ ਆ EMPLY ਰੱਖ ਲਿੱਤੇ ਗਏ ਇਹ ਕਿਦਾਂ ਕੀ ਲੱਗਦਾ ਤੁਹਾਨੂੰ ਕੀ ਕਹਾਣੀ ਆ बिल्कुल मैं आपकी बात से एग्री करता हूँ ये जो पोस्टें थी वो बत्तीस सौ पाँच पोस्टें थी जी। जो सेंक्शन पोस्टें थी और उसमें जो एम्प्लॉयज रखे गए वो कहत्तर सौ चौरासी थे जी जो कि करीबन चार हजार इम्प्लॉयज़ ज़्यादा रखे गए बिल्कुल और वो एक दिन में तो रखे नहीं गए जी। वो स्टार्टिंग से चलता रहा जो लोग रखे जा रहे हैं उन्हें निकाला, है तो निकाला करते -करते एमसी के ऊपर जो उजागर हुआ जब तो मेरे संज्ञान में आया तो मैंने भी उस, उसके बारे में नोट लिखा उसमें स्पष्टीकरण मांगा अपना जो भी विभागीय जांच थी वो भी मैंने उनके लिए बोला और मैंने जो

3300 ਤੇ 4000 ਮੈਂ ਸਾਰੀਆਂ ਹੀ ਮਤਲਬ ਕਿ ਜੜੀਆਂ ਇਨਲਿਜੀਬਲ ਹੈ ਮਤਲਬ ਕਿਉਂਕਿ ਕਿਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਕੋਈ ਚੁਣਾਬੀ ਪ੍ਰਕਿਰਿਆ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਹ ਨਹੀਂ અપناਈ ਗਈ ਜਿਹੜੇ ਬੰਦੇ ਡਿਜ਼ਰਵ ਕਰਦੇ ਸੀ ਇਸ ਦਾ ਮਤਲਬ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਨੌਕਰੀਆਂ ਨਹੀਂ ਦਿੱਤੀਆਂ ਗਈਆਂ ਬਿਲਕੁਲ ਮੈਂ ਆਪਕੀ ਉਹ ਬਾਤ ਐਗਰੀ ਕਰਤਾ ਹੂੰ ਕਿ ਉਹਨਕੇ ਕੈਸੇ ਰੱਖੇਗੇ ਕੈਸੇ ਉਹਨਕੇ ਰੂਲ ਫੋਲੋ ਕੀਏਗੇ ਕੈਸੇ ਨਹੀਂ ਕੀਏ ਗਏ ਉਸਕੇ ਬਾਰੇ ਮੈਨੂੰ ਵਿਸਤਾਰ ਸੇ ਜਾਣਕਾਰੀ ਨਹੀਂ ਹੈ ਲੇਕਿਨ ਹੋਣਾ ਹੀ ਚਾਹੀਏ ਥਾ ਜਿਸੇ ਅੱਜ ਹਮ ਕبھی ਜਬ दसवीं बारहवीं में पढ़ते थे हम एम्प्लॉयमेंट एक्सचेंज था हमारे यहाँ चंडीगढ़ में जी। हम वहां पर जाके नाम लिखवा के आते थे हमारे लेटर आते थे बकायदा घर पे हाँ जी। एक पोस्ट के लिए करीबन सो लोगों की इंटरव्यू होता था जब उसमें से एक बंदा सिलेक्ट होता था बिल्कुल यही और यही मैंने कहा भाई ऐसा ही होना चाहिए हमारे एम के भी अंदर उससे एक तो जो काला बाजार ये वो खत्म होगी जो नौकरी के वेज में पैसे मांगे जाते हैं ये खत्म होगा दूसरा बैकडोर से एंट्री नहीं होगी और तीसरा कि जो लोग ऑफिसरों के चाहते हैं या कौंसिलरों के चाहते हैं या किसी के भी चाहते हैं उनकी बैकडोर से एंट्री नहीं होगी एक उनकी एक काबिलियत के बेस पे वो अपनी नौकरी में आएंगे तो मेरा सुझाव ये था एमसी को लेकिन वो दरकिनार कर दिया गया किन्नी कारणों के वर्ष मैं मीटिंग में या उस क्वेश्चन उठाया था कि ऐसा होना चाहिए क्योंकि तो हम तो बचपन से ऐसे देखते हैं ना कि हमारा उसमें जो एम्प्लॉयमेंट एक्सचेंज है उसमें हमारा नाम गया लेटर आया हम तो ये चीज़ प्रक्रिया अपनाते रहे बिल्कुल, बिल्कुल तो आज ऐसा बिल्कुल भी नहीं आज कल तो बैकडोर से एंट्रियाँ हो रही हैं मुझे पता लगा एम के अंदर चार डाटा एंट्री ऑपरेटर रखे गए जी हाल ही में कुछ तो पाँच दिन पहले जी मुझे पता ही नहीं डाटा एंट्री ऑपरेटर रख ली भी गए गए उनके अलावा दो पीएन भी रख लिए गए मुझसे पूछा तक नहीं गया हाउस में कोई जाती ली चल क्या रहा है ᱱᱤᱭᱟᱹ ᱪᱟᱱᱰᱤᱜᱟᱰ ᱠᱟᱨᱯᱚᱨᱮᱥᱚᱱ ᱢᱮ ᱦᱚᱨᱟ ᱭᱮ ᱦᱟᱞ ᱢᱟᱛᱟ ᱭᱮ ᱪᱟᱱᱰᱤᱜᱟᱰ ᱠᱟᱨᱯᱚᱨᱮᱥᱚᱱ ᱵᱤᱪᱷᱟ ᱯᱟᱭ ᱵᱷᱟᱛᱤᱡᱟᱵᱟᱫ ᱢᱟ ᱪᱟᱱᱰᱤᱜᱟᱰ ᱠᱟᱨᱯᱚᱨᱮᱥᱚᱱ ᱵᱤᱪᱷ ᱪᱮ ᱪᱟᱱᱰᱤᱜᱟᱰ ᱛᱚ ᱵᱟᱰᱟ ᱥᱢᱟᱨᱴ ᱥᱤᱴᱤ ᱦᱟ ᱮᱛᱮ ᱥᱟᱨᱮ ᱞᱚᱜ ᱯᱟᱰᱮ ᱞᱤᱠᱷᱮ ᱦᱟ ᱟᱡᱟ ᱦᱟᱞ ᱪᱟᱱᱰᱤᱜᱟᱰ ᱵᱤᱪᱷ ᱦᱚᱨᱮᱭᱟ ᱡᱤ ᱵᱤᱞᱠᱩᱞ ᱡᱚᱵ ᱡᱟᱫᱟ ᱥᱢᱟᱨᱴ

वो उस पोस्ट पे जाके बैठ जाते हैं जिस पोस्ट पर उसकी कैपेबिलिटी नहीं होती बिल्कुल ठीक है तो उसके लिए भी मैंने ऐतराज़ जताया कि ये चीज़ें जो हो रही हैं बहुत गलत हो रही हैं और ऐसा नहीं होना चाहिए चंडीगढ़ में काबिल लोगों को ही काबिल उनकी काबिलियत के बेस पे ही नौकरी मिलनी चाहिए बिल्कुल अब एक बच्चा मेरे पास आया ऐसा कि सर मुझे बहुत ज़्यादा नीड है परिवार से बहुत ज़्यादा मैं पिछड़ा हुआ हूँ और मुझे नौकरी चाहिए बिल्कुल मैं आपको मेरे ऑफिस में उसके डॉक्यूमेंट्स पढ़े आप यकीन मानिएगा उस बच्चे के 99% नंबर थे टेंथ में जी और 87% नंबर है प्लस टू में बिल्कुल ठीक लेकिन मैं उस बेचारे को कि जॉब नहीं दे सकता किस करके भाई भतीजावाद करके और वो इतना काबिल बच्चा लगा यार मुझे लगा कि इसके परिवार को इसकी मतलब अभी जरूरत है तब करके बेचारा काम मांगने आ गया कह रहा सर मैं बच्चा कह रहा कि मैं इसके साथ-साथ सर पढ़ाई भी करना चाहता हूं मैं, मैं हम ये माने भी कारपोरेशन इस समय जेडे अफसर है वो अपनी मन कर रहे ने ये तो बिल्कुल स्टार्टिंग से देखे ना आप मैं पहले मैंने भी बहुत आपको एक बार कहा कि अफसर शाही ज्यादा हावी होती जा रही है इतनी नहीं होनी चाहिए जितनी अफसर शाही हावी हो चुकी है जी। पब्लिक के नुमाइंदे हैं पब्लिक रिप्रेजेंटेटिव हैं हमारी भी बात सुनिए हम भी इस शहर के नागरिक हैं और इसकी भलाई के लिए ही काम करना चाहते हैं जी लेकिन कहीं सुनवाई कहाँ की जा रही है आपने देखा ना किस तरह से हर चीज में तो अपना अड़ियल रवैया अपनाते हुए कई बार बजट रोक देना कभी ये रोक देना कभी वो रोक देना मतलब हर चीज़ में अड़ंगा अड़ाते अडाते आज इस नौबत पे आए वो तो कहते हैं ना जब भगवान के घर देर है देर नहीं जब उसके घर में देर होगी थी लेकिन देर नहीं तो आज उन्होंने उनका रिजल्ट दिया कि ये कैसे 3205 ਪੋਸਟਾਂ ਦੇ ਵੇਜ ਮੇ 7184 ਲੋਕ ਰੱਖੇ ਗਏ। ਤਾਂ ਇਹ ਕبھی ਨਾ ਕਦੀ ਤਾਂ ਭੰਡਾ ਫੁੱਟ ਨਹੀਂ था। ਉਹ ਜਲਦੀ ਫੁੱਟ ਗਿਆ ਤਾਂ ਜ਼ਤ ਅੱਛਾ ਰ। ਤਾਂ ਚਲ ਮਤਲਬ ਕਿ ਹੁਣ ਇਹ ਸਾਹਮਣੇ ਆ ਗਈ ਹੈ ਇਹ ਗੱਲ ਵੀ 400 4000 ਦੇ ਕਰੀਬ ਜਿਹੜੇ EMPLYE ਆ ਉਹ ਇਹ ਹੈਗੇ ਆ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਕੋਈ ਪੋਸਟਾਂ ਹੀ ਨਹੀਂ ਹੈਗੀਆਂ ਪਰ ਉਹ ਲਗਾਤਾਰ ਸੈਲਰੀ ਕਾਰਪੋਰੇਸ਼ਨ ਤੋਂ ਲੈ ਰਿਹਾ ਜਿਸ ਕਰਕੇ ਕਾਰਪੋਰੇਸ਼ਨ ਦਾ ਜਿਹੜਾ ਬਜਟ ਆ ਉਹ ਹਿੱਲਿਆ ਪਿਆ। ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਦੇ ਜਿਹੜੇ ਵਿਕਾਸ ਦੇ ਕੰਮ ਆ ਉਹ ਰੁਕੇ ਪਏ ਆ ਸਰ ਇਸ ਮਾਮਲੇ 'ਚ ਜਦੋਂ ਹੁਣ ਸਾਨੂੰ ਸਾਰਾ ਕੁਝ ਪਤਾ ਚੱਲ ਗਿਆ ਇਹ ਵੀ ਪਤਾ ਚੱਲ ਗਿਆ ਵੀ ਅਫਸਰਾਂ ਨੇ ਭਾਈ ਭਤੀਜਾ ਬਾਦ ਕੀਤਾ ਉਸ ਦੇ ਲਈ ਕੋਈ ਚੇਨ ਜਿਹੜੀ ਹੈ ਸਮਿਤੀ ਨਹੀਂ ਬਣਾਈ ਗਈ ਕੋਈ ਰੂਲ ਨਹੀਂ ਬਣਾਏ ਗਏ ਆਪਣੇ ਚੇਤਿਆਂ ਨੂੰ ਭਰਤੀ ਕਰ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਤਾਂ ਹੁਣ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕੀ ਕਟਿਆ ਜਾ ਰਿਹਾ ਕੀ ਕੀਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਅਗਲਾ ਕੀ ਐਕਸ਼ਨ ਚੱਲ ਰਿਹਾ देखिए अभी तो इंक्वायरी मार्क की गई है मैंने अपनी दोस्त से नोट बना के भेजा है जी जो हमारे अभी डीसी साहब हैं और नगर निगम आयुक्त भी है कमिश्नर भी हैं हमारे उन्हें नोट बना के भेज भेजा है संज्ञान में लेके इसकी प्रॉपरली इंक्वायरी की जाए वेरीफाई किया जाए क्या सच है क्या झूठ है करना तो उन लोगों को नहीं है और इसे प्रॉपरली अगर इसमें कहीं भी धांधली लगती है तो उस ऑफिस के खिलाफ विजिलेंस जांच भी होनी चाहिए ये मेरी डी साहब से बात हुई है

अब मैं आपको बता रहा हूँ कुछ बैलेंस करके चलना पड़ेगा अब चार हजार एकदम एक निकाल दूं। आप सोचिएगा उनके उनका क्या था, घर का बजट किस तरह चल रहा होगा बिल्कुल और वो किस तरह से जॉब पे लगे होंगे किसी को सुपार से लगे हैं कैसे लगे हैं वो तो आपको ही पता है कैसे लगाया जाता होगा अच्छा कोई टाइम पीरियड है सर एक किस टाइम के दौरान लगे कोई टाइम पीरियड है पिछले दो साल पिछले पांच साल या पिछले दस साल तो किस टाइम लग गया है कुछ है ये सरप्लस कर्मचारी है तो लगे है और तो ये सरप्लस चल रहे हैं मुझे तो अभी ढाई तीन साल ही हुए हैं कॉरपोरेशन में आए हुए जी उस टाइम से ही करते रहते हैं ये हमारे पास जगह नहीं है जगह नहीं है तो पहले से चलते आ रहे होंगे सौ तो दो सौ बढ़ाते रहेंगे सौ तो दो सौ बढ़ाते रहेंगे आज ऐसा करते करते चार हजार एम्प्लॉज ज्यादा बढ़ा चुके हैं कि एक पोस्ट के ऊपर दो दो तीन तीन जने अपॉइंटमेंट किए हुए हैं कहाँ हमें एक ही नहीं करना है बिल्कुल बिल्कुल तो कहीं ना कहीं देखते हैं इसमें कहीं ना और हम ऐसा कोई रास्ता ढूंढते हैं कि हम उन लोगों से काम भी ले सकें और वित्तीय हालत भी हमारी ठीक हो सके कुछ ऐसा कोई सिस्टम बनाते हैं ਥੈਂਕ ਯੂ ਸਰ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਇਹ تھے ਕੁਲਦੀਪ ਕੁਮਾਰ ਜੀ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਮਿਊਨਿਸਪਲ ਕਾਰਪੋਰੇਸ਼ਨ ਦੇ ਮੇਅਰ ਔਰ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸ ਦਈਏ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਵਿੱਚ ਜਿੱਦਾਂ 3100 ਦੇ ਕਰੀਬ ਜੜੀਆਂ ਪੋਸਟਾਂ ਆ ਉਹ ਸੈਂਕਸ਼ਨ ਹੈਗੀਆਂ ਪਰ ਇੱਥੇ 7000 ਤੋਂ ਵੱਧ ਜਿਹੜੇ ਕਰਮਚਾਰੀ ਆ ਉਹ ਕੰਮ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਲਗਭਗ 4000 ਕਰਮਚਾਰੀ ਹੈ ਜਿਹੜੀ ਸੈਂਕਸ਼ਨ ਪੋਸਟਾਂ ਜਿੰਨਾਂ ਦੇ ਲਈ ਸੈਂਕਸ਼ਨ ਪੋਸਟਾਂ ਵੀ ਹੈ ਨਹੀਂ ਪਰ ਉਹ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਕਾਰਪੋਰੇਸ਼ਨ ਚ ਪਿਛਲੇ ਕਈ ਸਾਲਾਂ ਤੋਂ ਕੰਮ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਜਿਸ ਕਰਕੇ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਮਿਊਨਿਸਪਲ ਕਾਰਪੋਰੇਸ਼ਨ ਦਾ ਜਿਹੜਾ ਬਜਟ ਆ ਉਹ ਬੁਰੀ ਤਰ੍ਹਾਂ ਹਿੱਲ ਗਿਆ ਹੈਗਾ ਵਿਕਾਸ ਦੇ ਕੰਮ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਵਿੱਚ ਰੁਕ ਗਏ ਨੇ ਹੁਣ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਦੇ ਮੇਅਰ ਸਾਹਿਬ ਨੇ ਇਸ ਮਾਮਲੇ ਵਿੱਚ ਇਨਕੁਆਇਰੀ ਕਰਨ ਲਈ ਕਿਹਾ ਤਾਂ ਕਿ ਦੋਸ਼ੀ ਅਧਿਕਾਰੀਆਂ ਦੇ ਖਿਲਾਫ कार्रवाई हो सके उन देखना यह है कि दोषी कर्मचारियों दे या अधिकारियों दे खिलाफ कोई कार्रवाई होती है या नहीं ये आने वाला समय डसेगा मैं दिनेश गोयल कैमरामैन सुमित दे नाल दैनिक टीवी टीवीली चंडीगढ़ तो देश दुनिया की हर खबर सबसे पहले देखने के लिए फॉलो करें दैनिक सवेरा टीवी youtube facebook instagram एक्स और whatsapp चैनल पर